अगर केहू जनी बीएसएनएल में आपन सिम पोर्ट करावे के सोचत होइया त खाली सोच के रहे दी। हाँ, गलती से जाके करा न लिया। काहे से कि बीएसएनएल के नेटवर्क इतना तेज बा कि उनको केहू जनी संभाल नहीं पाइबा। हाँ, शुद्धे से अगर बात हो जाता वो बहुत बड़ी बात है। नेट चलावल तो बतिये छोड़ दा। मने हमके एक वीडियो अपलोड कैले में 24 घंटा लग गए। वो भाई नाय दूसरे से हॉटस्पॉट लेवे के पड़ल तब जाके भइल है। इतना फास्ट है इनकर नेट। यह जानला इनकर हाई स्पीड 50 केबी प्रति सेकेंड बा और लो स्पीड 0 से भी कम बा। no, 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 no. अगर व्हाट्सएप से कुछ भेजे के बा केहू के पास तो हम तक कब खुद जाके उनके दे आवा। अगर बीएसएनएल सिम के नेटवर्क के माध्यम से भेजल चाहबा तो तुहार पहुंच नहीं पाई और खुद जाके दे के चली अइबा तब वो इन मैसेज पहुंच नहीं पाई उनके। जान ला भैया बीएसएनएल में पोर्ट करा के रोवे के पड़त बा। हाँ, इतना बढ़िया अच्छा खासा जियो के नेटवर्क आवत रहल लेकिन हमके कुकुर कटले रहल कि जवन हम जियो छोड़ के बीएसएनएल में पोर्ट करा लिए। हम कहली एकर रिचार्ज सस्ता पड़ी, इस सस्ता का देखा था ओकर दुगना पड़ जाए, कहीं दूसर जियो का सिम न चलावे पड़ जाए। इतना समस्या हो गई बा। जान ला मदवा स्वामी हमार दुर्गत कह के रख देले बा। अब कुल सिम चला लेबे लेकिन बीएसएनएल नहीं चलाए। ये जान ला।